भांग पी ले छियै? आँय? के मसोमत के बाल बच्चा छियै? ए राज के मंत्री के देख लियो। हैं? ए जब देख ले। जब देख घूस भटनिया करू। जी। हाँ। अहाँ के लागल कि जकरा वंश में कोई होता है? अरे जनमले कना खोर त ला लेलकै वंश के ओर। ए वंश में सब खत्म भइल तभी जन्म लेलकै। हाँ। बड़ी खुशी के बात या भटनिया जी यौ। एहन नाच नाचू, एहन नाच नाचू राजा दरबार में, दरबार में जे राजा रानी खुशी के मारल अपना आर के संग में जाने छियै आ रानियो झूमे लागतै, रानियो नाचे लागतै। अच्छा। नहीं नाचते यौ, बेटा के खुशी में राजा रानी सब नाचते। बटनिया जी यौ। हाँ। तैयार छे ना? हाँ। अहो हे हे। मास्टर साहब। जी यौ। आ यहाँ आर के सहयोग देबै। एकदम ठीके कहलियै ये। हम राजा वाली सहयोग- बात छियै। हाँ। आ एहन नहि भए जा जे कम बसंता या खा बसंता ऊपर नहीं हुए देबै। अहो हे लियो धर्म के नाम, लियो धर्म के नाम, बाबा भोला के नाम, बाबा भोला के नाम, आ बाबा करू के नाम, बाबा कारू के नाम, आ बाबा विष्णु के नाम। ए जिंदगी में चला जा बतिया राजा दुआर आवे। दिल में जे दिल है बटुआ राजा के दुआर पर। ए लियो धर्म के नाम, लियो राम के नाम, माँ दुर्गा के नाम, माँ दुर्गा के नाम, माँ काली के नाम, माँ काली के नाम, बाबा भोला के नाम, बाबा भोला के नाम। ए जिंदगी में चला जा बतिया राजा दुआर आवे। मुर्गी नाचा नाचा है बटुआ राजा के दुआर पर। ए बाबा के आवे, राजा के दुआर पर। आ बाबा के आवे, दान रे बजावे। बेटा के उठाही राजा बाबा के आवे। बेटा के अगर खुशी में हवे हवे हवे। ए भटिया, हे बे हे बे हे बे हे बे हे राजा के बेटा कर ले पकड़ के लाबू ना हमरा ये है ना लाबू हमरा लाबू ने। हे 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 छोरा के सिकरी लग जते। हे हे दियो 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 दियो। हे हमरा हे भटिया छोरा दियो। हे हे छोरा के माँ के सिकरी लग जेतै। हे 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 है ना है ना है ना, है ना। हे हे छोरा के माँ के सिकरी लग जेतै। हे हे हमे छोरा के चुप करे छे, तू बजा। अहो हे, आ चुप रह बउआ रे, आ चुप रह बउआ रे, बारी में गाने चहोआ रे, बाप गेलो रे खेत कमैला पाछा घर से करुआ रे। चुप रह चुप रह बउआ रे, बारी में बोले छे बउआ रे। बाप गेलो रे खेत करैला बाप पीछा से करुआ रे। चुप रह बउआ रे, बारी में बोले छे हौआ रे। चुप रह बउआ रे, बारी में बोले छे हौआ रे। तेरे बाप गेलो यो हर जे पहले मैं गया सी करवा रे। चुप रह बउआ रे, बारी में गाने चहोआ रे। चुप रह बउआ रे, बारी में बोले छे हौआ रे। बाप गेलो रे बात करैला बाप पीछा से करुआ रे। चुप रह बउआ रे, बारी में बोले छे हौआ रे। हे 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 हे। हे हे। की यौ मास्टर जी? जी जी। देख लियौ। कथी यौ? राजा के बेटा काने रहे, चुप कए देलियै। समय नहि छै। आ समयो नहि छै आ लेकिन राजा के चाय नहीं खोल रहलै या। राजा जी। हाँ भटनिया। आ खुश भेलियै? अभी खुश नहीं भेलियो और नाच के देखाओ। और ओकरो नहि बोलबै। भेलियै। बड़की भटनिया के बोलेबै तब ने खुश हैत। कना गेलियै ए बड़की, ए छोटकी, हे बड़की, हे मझली। बड़की गे। आ जल्दी से बड़की के बोलाबो, राजा के बेटा के खेलाबो। ए, बड़की चल गेलै घाट पर। ओ बड़की के फेर तुरी मारे छै। ठीके छै। ठीक छै, जल्दी से खुश करू। जुग जुग जिया सोला ला ला मा भवनमा में बाग जागल हो। कि लल्ला लाल लाल होइए। लल्ला लाल होइए, ललमा के बाग जागल हो। जुग जुग जिया सोला ला ला मा भवनमा में बाग जागल हो। ललना लाल होइए, ललना लाल होइए, फुलवा के देसैया भवनमा में बाग जागल हो। लल्ला लाल होइए, ललमा के बाग जागल हो। ए ले माहिनी ए पकड़ू। लल्ला लाल होइए, ललमा के बाग जागल हो। चोरा के सिकरी लग जेतै। ललना के पापा लुटावेला, ललना के सोनमा हो। ललना में काटल काटल लगे हम सोनमा हे। ललना के मामी लुटावेला, ललना के सोनमा हो। ललना के पापा लुटावेला, ललना के सोनमा हे। ललना लाल होइए, ललना के यही संज्ञा, सोनमा में बाग लागल हो। ललना लाल होइए, ललना के बाग जागल हो। ललना के पापा लुटावेला, ललना के हरवे हो। ललना के पापा लुटावेला, ललना सोनमा हो। ललना के मामी लुटावेला, ललना के बलिए हो। मामी लुटावेला, ललना के बलिया हो। ललना लाल होइए, ललना के यही सजा, ललना के भाग जागल हो। ललना लाल होइए, ललना के हाथ लागल, ललना के बाग जागल हो। ई सजा, ललना के भाग लागल हो। ललना लाल होइए, ललना के यही सजा, ललना के भाग जागल हो। लाल होइए, ललना के बाग जागल हो। ललना लाल होइए, ललना के बाग जागल हो। हे, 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 हे। कियो राजा जी हाँ भात पमार। खुश भेलियै? हाँ, खुश भए गेलियै। आब दान करबै? आय। आब दान देबै? चाय पी ले पिल बाबू चाय। चाय नहीं खोले वाला या राजा जी। हाँ भात पमार। जब आज के दिन अपने खुश भए गेलियै, उठ के एने आबू, भात पमरिया के दान पुण्य करू। तू की दान में लेबी? आहे। हम दै के लिए तैयार छियै। हीरा मोती सोना चांदी जेल में हम सब कुछ दै के लिए तैयार छियै। राजा जी यौ, हाँ। दान तऽ लेबे करबै, लेकिन दान लै से पहले एक वचन मानबै तब दान लेबै। हाँ बोला भात पमार। मान लेबै ना? जरूर मान लेबै। राजा जी यौ, हाँ। अगर हमरा सबके संग साथ में यौ राजा जी, हाँ। यौ रानी जी, अहाँ सुनै छियै ने? ई अगर एक बेर सत्य कह लेतियै बड़ी दान मांगे में हमरा सब सबके भात बड़ी पमार। खुशी होती है। भात पमार, हम सत्य नहीं कह सकै छियै भात पमार। चाहे तू जे दान मांग लेबो हम दै के लिए तैयार छियै, लेकिन हम सत्य नहीं कह सकै छियै। सत्य नहीं करबै? ना। कियो मास्टर जी, अरे हमरा मास्टर जी के की भेलै यौ? किया तर में मुड़ी घुसबै छियै यौ? जी सर जी जी। अहूँ के ठंडा लागैया? ना ना, हमरा का दिल ठंडा लागत, हम तो ठंडे। देख लियो राजा जी की कह रहल या। की कह रहले ये? जे हम सत नहीं कह सकै छी, बिना सत के जे कुछ नाम लेबै। की मिलतै? हाथी घोड़ा सोना चांदी जे जवाहर। सब कुछ देख लेते हैं। नेहरू। कहावत में है। की कहलकै? राजा जोगी कहलकै कि सोना चांदी हाथी जवाहर नेहरू और वीरों। सुनियो ने। हाँ। कहावत में है, राजा जोगी अग्नि जल इन चारों से डरता रहा कि छल छल रेत रेत। देखियो राजा जा मुँह से स्वीकार करैया, वह मुँह से राजा इनकार भी करैया। भात तमार। ताला के एक बेर संत अगर कह लेतिए तो हमरे सबके दिल में भरोसा रहती है, राजा दान देते। ए भात तमार। हाँ। तू हमरा से जे दान मांगबो हम देख लिए तैयार छे, लेकिन हम सत्य नहीं कह सकै। जे राजा एक कप चाय नहीं पिला सकै छै, ओ राजा दान की देते? ठीक छै राजा जी, ध्यान से सुनिए, अपने से दान मांगे छिए। ठीक छै, मांगे तू की दान? रानी जी, अहाँ सुनबै, भए सकै छै राजा कहते नहियो सुन लिए। आ यहाँ के दिमाग तऽ पातर में छै, किया तऽ यहाँ के दौड़ दौड़ बढ़ा के हेलो। स्पीड या। रुकू, यहाँ पर दिमाग में घुस के देख लियो, ओकर दिमाग पातर छै। हे देखियो। है। रानी के चलल बुलल से पकड़ लिए। राजा के दिमाग मोट छै। राजा के दिमाग तऽ बहुत हिया, तब न राजा हमेशा सोच में रहिया। राजा जी, ध्यान से सुनिए, की लेबै दान में? हाँ, बोल की लेबो दान में? बटनिया, कह देबै ना? जरूर कह दियो। राजा जी आओ। जियो। ए सोना न लेबै हे दान। हे यो सोना लेबै दान में। आ रूपा न लेबै हे दान। रूपा न लेबै दान में। आ राजा न लेबै हे दान। राजा न लेबै दान में। आ घोड़ो न लेबै हे दान। घोड़ो न लेबै दान में। हाथी न लेबै हे दान। हाथो न लेबै दान में। आ बकरी केरा नेमना राजा दान लेबै यार। बकरी के राजा राजा बोले बकरी केरा नेमना राजा दान कर यार। होया देखियो राजा के चले, देखा राजा के चमचा के ताजगी देख लियो। सुन ले, एक बात कहै छौ, बकरी के नेमना न मिलता, ऐसे बढ़िया को बढ़िया बकरी कीन के दे दियो। ए, आय? तू मंत्री संगे मंत्री के पैजामा छल जी। किया, की बात छियै? आय? नाच गान हम कलिए, मेहनत हम कलिए यो। हाँ। आ दान की लेबै तोरा से पूछबै? दान? है ना? ए भतिनिया, एकरा से पूछो की लेबै दान। सुन ले, एक बात कहै छौ, क्या बकरी बकरी एगो बुढ़िया कीन के देबो तऽ न हेतौ? किया? एक बात कहै छौ, अगर बकरी के बच्चा नहीं लेबो तऽ हमरा गठुला में कुत्ता बच्चा देलकै, लेबो कुतुर? रे मंत्रिया। हाँ। केतनो कुत्ता दौड़े भी हाँ। आ कुकुर दौड़े भी, हाँ। आ जब तक दान नहीं देबी तब तक नहीं जेबो। पीसू लेबो, पीसू? नहीं लेबो पीसू। आब लागो छै चाहिए तोरा दरबार में ले रे। हाँ, नहीं लेबो तऽ मांगला राजा सदान में। अच्छा पिया भोला बे। हाँ है, चाय पिया। ए भतिनिया। हाँ। की करबे, राजा के दरबार में कप के बड़ी दिक्कत रहे। अच्छा अच्छा। तो ता से एके गो कप में जे छै हाँ। सब गोरा के हिस्सा दे देलकै। ठीके छै। यही में बैठ के पी लेबै दुनू गोरा। लाबू। लेकिन एमे नियम या। हमें शुरू करब, अहाँ बंद करब। नहीं नहीं। सुन हे भटिनिया। हाँ। भटिनिया। हाँ। हम ही करब शुरू। चलो जाओ देखे करो। हम ही करब बंद। करो। आ कुत्ता देख लियो केना आयो घरवा। अच्छा लियो ने। सुन लेलिए ना? हाँ लियो जाओ देखे। हम ही करब शुरू, हम ही करब बंद। अच्छा। तो यही नुआ से करिए शुरू। ठीक ठीक। तो लिया ना, पकड़ू ना। ए हे ले ले शुरू करू। कहियो ने शुरू। नीचा करू पहले, नीचा शुरू बंद एना होइ छै। आब भेल शुरू। बंद। नीचा रख, नीचा पहले कहबै तब ने, पहले मुँह से टकराबै। शुरू बंद। यो हे देख अते स्पीड आधा पी गेलै। हे देख शुरू यो बंद शुरू शुरू आयो शुरू ए बंद। बागपुर लेल आदमी तोरे चक्कर में आधा पी गेलै। एने दै छियै ना गप पर लगा दै छै की मास्टर जी? जी जी। एना में लोटिया बुड़ेतै। ए ले जाओ देखे ले। शुरू बंद शुरू बंद शुरू। हाँ, बंद। की कहबा भटिनिया? आइयो। तोरा दरबार में चाय तो मीठ से हगल नहीं जा मंत्रिया। एक बात कह दै छी। कहियो नहीं हो। अहाँ लगा भटिनिया नहीं रहत, भागि जायत। किया यो? हमरा में कोन कमी छै यो? शुरू आ बंद कब सहिते मुंह में ठुसे लागै छै ओकरा देलियै। हे आधा उ पिलकै आधा हम पिलियै। नहीं नहीं बेचारी टुकुर टुकुर ताकै रहे, गिरले जाय रहे। भटिनिया अहाँ के नहीं रहत अहाँ लगा। ए देखियो। कहियो मंत्री तोरे लगा रहब। ये मास्टर जी कहियो हमार भटिनिया के छुछुनर मंत्री को ना रख सकता है? ना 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 ना। हाँ? की कहै छै? कैसे भटिनिया के अबरी हमरे संख्या दियो। मारू करिया के। राजा नहीं सिखल को ज्ञान। की भेल गे? वंश खोता। राजा जी आओ। हमें आबू हो राजा जी। हाँ बोलू। ए ले नहीं लेबै सोना नहीं लेबै चांदी नहीं लेबै हाथी नहीं लेबै घोड़ा नहीं लेबै राज नहीं लेबै बाप। तब पिसू की लेबै पिसू के बच्चा। आ नहीं लेबै पिसू के बच्चा नहीं लेबै कुत्ता के बच्चा। तब कथी के बच्चा? हम यो राजा जी आओ अब बकरिए के बच्चा लेबै दान में। ए भात पमार। आ सब कुछ हम दान दे देबो लेकिन बकरी के नेमना बच्चा नहीं देबो। हम हे राजा जी सब कुछ नहीं लेबो। हमें दैये नहीं सकै छियै बकरी के नेमना बच्चा। लेकिन बकरी के बच्चा लेबो। सबसे पहले एक बार रानी माँ के दियो था, रानी जी के दियो था। रानी जी आओ। हाँ बटबा। अत्ता में जे खुदरा दाम छै हमरा दए दियो, कहीं गोसा में हार के भगवे लागबे तो कहीं बिसरि गेलिए तो धान चोर। हाँ तो हमरा भटनिया के बैग में के भरि दियो। बटबा। आ ले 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 जेल भी। यही ध्यान ले, चोर ले, गेहूं ले, सोना ले, जवाहर ले, बीरन ले। सुनू ने अहाँ जे छै ता तक नाम दान लै छियै। अच्छा। आ तातक में अपना झोड़ी में सेट के काबू तब जाओ तो अपना झोला में काबू। अभी देख दे जे वने से लेने चल जेबै। हाँ तो वो भेलै, आब दए देलकै ने, आ देखबै भागे के चक्कर में छोड़ नहि देबै। राजा जी, जल्दी से जल दान देबै, बकरी के नमना दान में दे दियौ, अहाँके दुआर से चलि गेलै। भात बमार और हम हर किस्म बकरी के मेमना बच्चा दे सकै छी। किया यो, ओ बकरी के नमना में किया? अगर तोरा बकरी के मेमना बच्चा लेना छै, वही बकरी के मेमना के बच्चा में गला में रेशम धाग बांधल छै, ओकरा काट के तू ला ले। यो राजा जी। जियो। बकरी के गला में रेशम धाग बांधल यौ? हाँ। ओकरा काटनाइ छै? हाँ, ओकरा काट के यहाँ ला लियो। यो राजा जी, एहिमे सोचै के चिंता करे के की बात यौ? यहाँ अपना रानी के कह दियो, कचिया खुरपी लाते, खस्सी के गला के रेशम ताक का काट देते, हम बकरी के नमना ला के चल देबे। ए भात बमार। आ राजा जी। हम हरगिज नहि काटि सकै छी, अगर तोरा काट के लेने छै तऽ तू ला सकै छी। सुनिए ने राजा जी। हाँ। जयकर्ता महोदय, एक बेर पंडाल में अबै। अगर बकरी के नमना दान में नहीं देबे हाँ। तो जय बतिया। भवेश बाबू। राजा जी। भवेश बाबू, अपने जे सुने हेबै तऽ आबियो पंडाल में एक बार। वही बात घिनने जेबै, राजा भए के दान नहि देलकै, बेटा के खोला देलियै, बेटा के उछाई में दान पूर्ण नहीं केलकै राजा नगर अजगुत नगरी में। भात बमार, एते चीज हम जा रहल छियै, हाथी घोड़ा सोना चांदी जेल बत्र हम सब देख ले तैयार छियै, लेकिन बकरी के नेमना बच्चा नहि देबै। नहीं देबै बकरी के नेमना? ना। तो ठीके छै, अपने मिलन से पिरन कह के चलियो। भैया, दल के हो नामा ए हो मारल गेलै हो। ए हो भैया, ए हो बालक के यो नामा ए हो मारल गेलै हो। श्रम निषेध बाबू साहेब। तमाम हासिल माय के कहल के माय बाबा हाथ के भूल जा दे, सोना मुठ बढ़न तीज जा दे। स्वामी के 52,000 दल के मार दिलिए ये, आ स्वामी के 52,000 दल के जिले नहीं है। हे गे मैयो, हे गे बेटा बचनिया, बेटी के कहानियां सुनी है गे। हे गे मैयो, हे गे ये बेटा बचनिया, बेटी कहानियां सुनी है न गे मैयो। मैयो फेरो न गई दिलरी सन ससुराल मिलतई। के 52,000 दल के जिले नहीं छै, रोजा में जीते नहीं छै। सुन बाबा हाथ के ढोल सोना मुठबोहन तीज हमरा दे दे। 52,000 दल के जे मारलिए, स्वामी के दल के जे मार दिलिए, आ स्वामी के दल के जिता के नौजागर के जीता के दिल्ली के लेबे। हे गे मैयो माय कहे छे के बेटी हमें बाबा हाथ के ढोल सोना मुठ मोहन नहीं देबो। वह तो जयपुर किसान छिए। हे गैया तोहर बात के नहीं बेटी आए तोहर बात के नहीं मानबो। कलाम हासिल कहे छे गे मैं तोरा हम सब कह रहलियो ये बाबा हाथ के ढोल सुना मुठ बोरहन दे तीज दे स्वामी की 52,000 दल 52,000 दल के जिला के तोरा हम बाबा हाथ के ढोल सोना मुठी बोरहन तीज घुरा देबो। हे गे मैयो हे गे एक गो बेटी के बचनिया कहानियां सुनी है न गे मैयो। मैं आज स्वामी के 52,000 दल करने जिले में स्वामी नौजागर में हार जीते। कन्ना दुल्हनिया आ मैयो के कहल कहीं गे मैं मैं फिर हमरा दिल्ली से ससुराल नहीं मिलता। बेटी के आगे में मैं बेबस भए गेलै, कहलकै गे बेटी तू लै छी तोरा देबो जल्दी लुटा दिहे। यबे माइयो हे गै सुनले सुनले बेटी के बचनिया दिला से गे सुनी है अब माइयो हे गे मैयो आ सुनले प्रेम से बातिया अदाहूं सुनिए हे गे माँ ए बोलो बोलो मीरा बेदार की जय, बोलो बोलो जग कराने वाले की जय, जय जय श्री सीताराम।